नमस्कार. दावणगेरे जगळूर तालुक्यांतच्या कार्मेलीत फ्रादींच्या मुखेलपणान दुसऱ्या हंताच्या लॉकडाऊना वेळार खानावरवी विपावीत करचें काम बरान चलून आसा. कार्मेलीतांचो प्रेरणा समाज सेवे संस्थो फाटल्या दिसांनी हळ्ळेंनी वचून दुबळ्या खोमट्यांनी जियोच्या लोकांतय बरोवस वाडोवचे संगी खानाची विलेवारी करच्यान कळमीत नासतना वावर करून आसा. हे विशीं ही ल्हान वर्दी आमी पळोवली. ಯಾವುದೇ ಆಪರೇಷನ್ನೇ ಆಗಲಿ ಮಂಗಳೂರು ಹಾಸ್ಪಿಟ್ಲಿಗೆ ಒಂದು ಲೆಟರ್ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಒಂದು ನಮಗೆ ತುಂಬ ಉಚಿತವಾಗಿ 5 ಲಕ್ಷದಿಂದ 10 ಲಕ್ಷದ ತನಕ ಫ್ರೀಯಾಗಿ ಉಚಿತ ತಪಾಸಣೆ ಕೊಡಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ಟ್ರೈನಿಂಗು ತರಬೇತಿಗಳು ನಮ್ಮ ಆಶಾ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗಾಗಲಿ ಮಾಸ್ಕು ಸ್ಯಾನಿಟೈಸರ್ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಕಡುಬಡವರಿಗೂ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೂ ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಮಸ್ಯೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ಪ್ರೇರಣಾ ಸಂಸ್ಥೆಯ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ಫಾದರ್ ವಿಲಿಯಮ್ಸ್ ಫಾದರ್ಗೆ ನಮ್ಮ ಕನ್ನಡ ರಕ್ಷಣಾ ಪಡೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಜನಾಂಗದ ನಮ್ಮ ಸಿದ್ದಮನಹಳ್ಳಿ ಪರವಾಗಿ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತೀನಿ. कार्मेल किरण वीक्षकांक म्हजे प्रणाम. हांव बाप विलियम मिरांद कार्मेलीत कर्नाटका राज्याच्या दावणगेरे जिल्ह्याच्या जगळूर म्हणल्या एका मिसावठाण्यात आमी वावर करना आसात. फाटल्या थोड्या 1.5 वर्सां जावन आमी पळयता कोरोना दरम्यान सगळो संवसारच वयर सकयल जाल्लो. जायत्या जाणांनी तांचो प्राण तांणी सोडिचे पडलो. जायतीं कश्टार पडलीं आनी जायत्यांक काम नासतना कश्ट कितें म्हणून समजून आसात. आनी असल्या संदिग्ध स्थितींत आमच्या प्रेरणा समाज सेवा संस्थेकाल आमी जायत्या लोकांक तांकां जेवणाचे तयाराय तांकां किट दिवच्या विशयांत तशेंच मास्क आनी तशेंच तांकां अवेरनसाच्या प्रोग्रामांत आमी मेतेर जाल्या. आनी असल्या सर कामांनी आमकां आदार दिल्ले जावन आसात. जायते लोकां मोगाळी आनीक सेवेचो मनोभाव आशिल्ले आमचे क्रिस्ती भाव भयणी तांकां पयले सुवातेर हांव ह्या संदर्भार देव बरें करूं म्हणटा. प्रेरणा समाज सेवा संस्थे आमचो एक कार्मेल ज्योती NGOचे एक घटक कर्नाटक व प्रांत्याच्यान आमी कार्मेलीत ह्या 2 जाग्यांनी आमची सेवा करना आसा. त्या देखून ह्या संदर्भार कार्मेल किरण ह्या एका युट्यूबा मुखांतर आमच्या सेवेची थोडी गणितां तुमचे मुखार दवरूंक आमी आशेता. जगळूर जावन आसा एक उणो पावस पडचो जागो. हांगासर अप्रूप पावस पडचो आनी तो पडलो जाल्यार 10-15 मिनिटां तितलोच. हांगासर वळोवणेचें उदक आमकां पळोवंक मेळना. पावसिल्या दिसांनी मात्र हांगासर ड्राय क्रॉप्स म्हणजे सागोळेचें काम चलता. हांगासर पियाव आनीक सूर्यकांती आनीक मेक्केजोळा आनी तशेंच गोंड्याची फुलां अशें थोडे मात्र रयत आसली सागोळी करनासात. हांगासर 2011 इस्व्याच्या समीक्षे प्रमाणे लगभग 2 लाख लोक आसा. तांतूं 50% चड वांटो कुलीचें काम करून जी येता आनी सुमार एक 20% लोक ल्हान काम करून ह्या संतेक वचून थोड्यो वस्तू विकून जी येतात. आनी एक 15% मात्र आमी म्हणयेत शेत भाट आसले आनीक आपणाची म्हणली दुकानां दवरून आसची. पूण 37 जाण लोक दिसपडट्या ग्रासा खातीर दिसकूल करून जियोवचो. उदकाची समस्या जायती आसा. सुमार 1 हळ्ळ्यांनी तातूंत 40 हळ्ळ्यांक आजुनूय उदकाची सवलत नासतना ताका टँकरांत उदक वचें आसा. थोड्यांच्या घराक दिसाक 2 कळशी या 3 कळशी उदक मेळ्ळें तर ते तांकां अमृतच म्हणयेत. आनी असल्या एका गांवांत आमी सेवा करना आसा. आनी आमकां व्हरतो संतोष भोगता की सर्व जाती सांगाता आमचो सळावळ आनी आमचो संपर्क आज आमच्या क्रिस्ती भावंडांचो आनी क्रिस्तचो वळख दिवंक आमी मुखार सरल्या. आनी ह्या संदर्भार हांव आमच्या सेवेचे थोडे पिंतुरां तुमकां तुमचे मुखार दवरूंक आमी आशेता. तें तुमी पळोवयेत आनी कशे लोक आमच्या क्रिस्तांव सांगाता सळावळेन आसा आनी कितलो संतुश्ट जावन आमचे सांगाता तो बसोन आसा म्हणलें तुमी पळयतल्यात. आनी तशेंच आमी करची सर्व सेवा तुमकां त्या पिंतुरांत आनी विडियो मुखांतर पळोवंक मेळटली. ತಂದೆ ತಾಯಿನ ಕಳ್ಕೊಂಡು ಅನಾಥರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಾವು ಅದು ಮನೆ ಇಲ್ಲದೆ ಎಲ್ಲ ಸೋರೋದು ಮನೆ ಇಲ್ಲದೆ ಒದ್ದಾಡ್ತಿದ್ವಿ. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲೆಲ್ಲೋ ಪ್ರಯತ್ನ ಪಟ್ವಿ, ಎಲ್ಲರ ಹತ್ರ ಹೋದ್ವಿ. ಮತ್ತು ಸರ್ಕಾರ ಆಗಲಿ ಅಧಿಕಾರಿಗಳಾಗಲಿ ಯಾರೂ ಬರಲಿಲ್ಲ. ಅವ್ರ ಹತ್ರ ಹೋಗಿ ಹೇಳಿದ್ರು ಕೂಡ ನಮ್ಮ ಕಷ್ಟನ ಯಾರೂ ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಳ್ಲಿಲ್ಲ. ನಮಗೆ ಫಾದರ್ ಬಗ್ಗೆ ಎಲ್ಲ ಹೇಳಿದರು. ವೀಣಾ ಅಂತ AISFನಲ್ಲಿ ರಾಜ್ಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ವೀಣಾ ಅವರು ಫಾದರ್ ಬಗ್ಗೆ ಹೇಳಿದರು. ಅವ್ರು ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ತುಂಬ ಜನಕ್ಕೆ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ನಿಮಗೂ ಮಾಡ್ತಾರೆ, ಹೋಗಿ ಅವ್ರ ಹತ್ರ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರೆ ನಿಮ್ಮ ಮನೆಯನ್ನೆಲ್ಲ ರಿಪೇರಿ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೋದು ಅಂತ ಹೇಳ್ತು. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಫಾದರ್ ಹತ್ರ ಹೋದ್ವಿ.
ಅವಾಗ ನಮ್ಮ ಕಷ್ಟನೆಲ್ಲ ಹೇಳ್ಕೊಂಡ್ವಿ. ಅವರು ಕೂಡ ಭಾಳ ದುಃಖದಿಂದ ಹೇಳಿದರು, ಆಯಿತು ನಿಮಗೆಲ್ಲ ಮಾಡಿಕೊಡ್ತೀವಿ, ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಹಂಗೆ ಎಲ್ಲ ಕಷ್ಟ ಇದ್ರೂ ಯಾಕೆ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಬರಲಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ಅವಾಗಿದ್ದು ನಾನು ಕಟ್ಕೊಡ್ರಿ ಫಾದರ್, ನಮಗೆ ಭಾಳ ಮನೆ ಇಲ್ಲ, ಇವಾಗ ಸೋರ್ತತೆ, ಇವಾಗ ಭಾಳ ಮಳೆ ಎಲ್ಲ ಬಂದರೆ ಮನೆ ಬೀಳ್ಬೋದು, ಮೊನ್ನೆ ಹಂಚು ಎಲ್ಲ ಬಿದ್ದು ನಮ್ಮಮ್ಮ ಅವಾಗಿತ್ತು, ಇನ್ನು ಹಂಚೆಲ್ಲ ನಮ್ಮನ್ನ ಮಂಚದ ಮೇಲೆಲ್ಲ ಬೀಳ್ತಿದ್ವು. ಅವಾಗ ನಮ್ಮಮ್ಮ ಗಾಯಗೊಂಡು ಸ್ವಲ್ಪ ಎಲ್ಲ ಕೈ ಮೇಲೆ ಬಿದ್ದು ನಮ್ಮ ಗಾಯ ಆಗಿತ್ತು. ಅದನ್ನೆಲ್ಲ ಕಷ್ಟ ಎಲ್ಲ ಹೇಳ್ಕೊಂಡೆ. ಅದಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಬಹುಬೇಗನೆ ಮಾಡಿಕೊಡ್ತೀನಿ ಮನೆಯೆಲ್ಲ ನಿಮಗಿರೋಕ್ಕೆ, ಅದೇ ಚೆನ್ನಾಗಿ ಓದಬೇಕು ಅಂತ ಎಲ್ಲ ಹೇಳಿದರು. ಮತ್ತು ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸಕ್ಕಾಗಲಿ ಮನೆಗೆ ರೇಷನ್ ಆಗಲಿ ಎಲ್ಲ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಿದರು ತುಂಬ. ಅವರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ. ಹಾಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಏನು ಮಾಡಿದರೂ ಕೂಡ ಅವ್ರ ಋಣ ತೀರ್ಸೋಕ್ಕಾಗಲ್ಲ. हेने मंगळूरांत बाळूक जेजू पूर्ण शेताक लखती वावरड्यांक, ऑटो चालकांक तशेंच अति गरजेवंत कुटुंबांक खाना वरवेची विलेवारी केल्या. वॅक्सिन घेवंक शिबीर करून जायत्यांक आदार दिवच्या कामांत पूर्ण शेतान महत्वाची मेठां काडली.